ऐसे कौन कौन करथो, कहीं भी जाथो त मन कमेंट करके बताओ। एकदम जबरदस्त, इतना मस्त सजाए हे ना, एंट्री हरे हे, लेकिन मजाल हे आज तक कभी कोई। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के हमर एक नया ब्लॉग में। संगवारी हो, अभी शाम के चालू करत हूँ ब्लॉगिंग ला, काबर कि दिन भर एती ओती, एती ओती में समय निकल जाथे, पता नहीं चले। अभी फिलहाल हमन हा मतलब चाय वाय पी डरे हन, अभी जस्ट कूलर बंद होइस हे तो मैं चालू करे हूँ, कूलर के आवाज़ आथे ना काबर कि। और अभी हमर आमा के हाल हे तो ठीक हे, आप मन ला दिखा देत हूँ घुमा के, ये दे बड़े बड़े हो गए हे थोड़ा से, बट फिर भी ना आमा ना जैसे बादल आदल छाथे या अइहे होथे ना तो गिरथे, झरथे, मतलब अभी झरना थोड़ा से कम होए हे, तो जेमन झरे नहीं हे ना तेमन बड़े बड़े हो गए हे। अभी फिलहाल तो ठीक ठाक हे हमर आमा, कई ठन नान नान हवे ओड़ा, मतलब वो मन सुखा जाथे ओकर बाद फिर गिरथे, ऐसे कुछ रथे। अभी तो फिलहाल ठीक हे। अभी अंदर में देखथन, पापा तो फिलहाल काम करत रहिस हे, माँ भी ये दे काम करत हे। ये वाला मोबाइल के घर में पहली वीडियो। कैसे छोड़ देसो? हैं? हाँ, वाला झाड़ू नहीं मारना है ना? हैं? वो झाड़ू नहीं मारे? मारे थे, मरा जाथे, धुरहा धुरहा। धुरहा धुरहा मरा जाथे। आओ, संगवारी हो। पिक्चर के आवाज ज्यादा चलत हे, तिरंगा चल रहा है, तिरंगा। मुजरिमों के बारे में बताइए। हैं? हाँ, इसने टूट के गिरत रथे। ये दिखत हे ना? ए, इसने सुखा जाय रही, इसे फट जाय रथे, ए दे, तीर में लेके, एक तीर दिखा देता हूँ, ए दे। इसने टूट जाय रही, मतलब इसने टूट के अपने अपन गिर जाथे, ए दे, और झरे रथे पूरा। ऐसे रथे हमर यहाँ का आमा। तो ऐसा ऐसा अभी चल रहा है, हिंदी और छत्तीसगढ़ी मिक्स कर देत हूँ जी। फिलहाल तो अभी गैस के कारण चूल्हा पर ही चलत हे, तो ये दे अभी एला भी साफ करही माई ह, ओकर बाद फिर रात के खाना बनही। और संगवारी हो, टीवी में अभी तिरंगा देखत हे पापा ह, दाई बइरी पार बैठे हे, तो अभी थोड़ा देर बाद मिलथन। आप मन ला अच्छा से आज मजाकिया टाइप के बनाहूँ करके सोचत हूँ वीडियो ला, तो ब्लॉग में बने रहू, मजा आही। ये हमर घर के चपोड़ा संगवारी हो, ई मन ना आमा पेड़ में रथे, आमा अउ जाम पेड़ में, लेकिन मजाल हे आज तक कभी कोई नहीं चाबे, कतरो ऊपर में चढ़ गे हे, अउ मतलब रेंगत भी रही, गिराबे भी ना तो भी मतलब हाथ में अगर चपक भी जाय रही ना, लेकिन आज तक कोई नहीं चाबिस। ई मन ह ईमानदार हे भाई बहुत। एमन के यही ठिकाना हरे, या तो एक कन रही या तो पेड़ मन में रहे रथे। मस्त जूम करके दिखात हूँ, एकदम मस्त दिखत हे यार। ये दे वाले देख, नहीं दे, रेंग, रेंग रे, रेंगना रे, रेंगा हो बबुआ। ये कोचकन दे, हाँ, हाँ, उंगली डाहन गिस तब जात हे। त अभी संगवारी हो, हमन जावत हन सेक्टर 9 मंदिर। जन भैया आहे, ओकरे साथ। चप्पल कहाँ हे जी? अंधियार हो गया हूँ ना अभी, अंधियार में। तो अभी चलथन, वो भैया आहे, भैया के साथ जाना हे। तो ये हरे संगवारी हो हमर रामनगर के मार्केट। और ये अभी ऐसे दिखत हे, जब ओती मंदिर से वापस आबो ना, तब कैसे दिखही, तेला दिखाहूँ आप, मतलब पूरा लाइट में जगमगाए रथे। अभी तो फिलहाल देख सकत हो दुकान उकान लगे हे। और चलत हन, अभी हमन जावत हन सेक्टर 9 हनुमान मंदिर। हाँ, तगड़ा यार, मस्त लगत हे। तो ये हमन एंट्री करत हन संगवारी हो, देख सकत हो कितना जबरदस्त सजाए हुए हे, एकदम मस्त लगत हे। सीधा सीधा जान देवे भैया, एकदम राइट। तो संगवारी हो, अभी मैं हवों सेक्टर 9 के हनुमान मंदिर, हनुमान दादा के मंदिर। और अभी ना जो 2 अप्रैल को हनुमान जयंती, मतलब हनुमान जन्मोत्सव, जयंती बोल परे हों, ओकर बर माफ़ी चाहूँ, हनुमान जन्मोत्सव, ओकर तैयारी चलत हे संगवारी हो। मोर पीछे तरफ देख सकत हो, एकदम जबरदस्त, इतना मस्त सजाए हे ना, एंट्री हरे हे, ये तरफ हवे एंट्री, और ये तरफ देख सकत हो कितना सुंदर लगत हे, जैसे कि आप मन वीडियो में पहले देखे हो, एकदम जबरदस्त लगत नहीं। एकन लाइट में मस्त चक ले आत हूँ ना, ओकरे साथ एकन खड़े हो जात हूँ, रिंग लाइट के जरूरत हे मोला। तो फिलहाल अभी हमन मंदिर तरफ जाबो, कुछ कुछ काम हे भैया ला, ओकर बाद फिर हमन जाबो घर। तो चलो चलथन। और भैया हवे ये दे, हाय कर देगा ये। जय प्रसाद। यहू भैया के चैनल हे भाई, सब्सक्राइब आप मन ला करवाहूँ मैं, हाँ, चैनल ला मेंशन कर दे रहूँ, तो आप मन देख लो, ठीक हे। जैसे कि आप मन ला दिखाए रहेंव संगवारी हो, अभी देखो कैसे मस्त जगमग जगमग करत हमर रामनगर के मार्केट। अभी आगे तरफ अउ दिखात हूँ आप मन ला कैसे है, पूरा स्कूल तक के जात ले इसने रही ना, जगमग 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 होत रहिथे पूरा। और भिलाई में सबसे अच्छा सेल लगता है, 10 रुपए में आपको हर तेल मिलेगा यहाँ ये दुकान में। घर संसार। घर संसार है। मंदिर तरफ गे रहेंव संगवारी हो, तेकर वजह से ज्यादा वीडियो भी नहीं बना पाए हूँ। इहीच ला मैं सोचत रहेंव, मतलब होय हे कि नहीं होय हे, इसे करके। हमर जो आमा गिरथे ना, आमा जैसे कि पेड़ से, मतलब झरथे करके नहीं बताए रहेंव, सूख के, या अभी दिखाए रहेंव एक ठन अउ आप मन ला, तो वोकर ये परिणाम होता है हमारे यहाँ। मस्त पीसे संगवारी हो, कई गजब लगथे। अभी रोज के इहीच ला खात हन, अभी गिरत हे तब भाई, ऐसे कइच्चा कइच्चा पीसे रहिथे, मस्त लगथे एकदम, तगड़ा मजा आ जाथे। अउ हमर घर सुबह के जरी साग होही, दार बनाए हे, दार संग में खाबो शायद तक। जरी सब्जी तो मोर ख्याल से एक कन होही, जरी सब्जी बने रहिस आज। अभी इच्चे हमन ह बर्थडे में गे रहेन बगल यहाँ, दादू के बर्थडे रहिस हे, तो दादू के बर्थडे से हमन ये दे, मैं तो इहेल केक ला, इहेल खाओं, बिस्कुट ला, अउ मिक्सचर ला तहन माल दे देंव। ऐसे कौन कौन करथो, कहीं भी जाथो त मोला कमेंट करके बताओ नहीं। कहीं भी जैसे जाथन बर्थडे पार्टी में, अउ मिक्सचर विक्सचर ऐसे सब दे रहिथे नहीं, तो कौन कौन इसने करथो बताओ? मतलब केक अउ बिस्कुट ला खा डरथो, मिक्सचर ला छोड़ देथो। हम मिक्सचर ला कोई ला अउ दे देथो, इसे टाइप के बताओ, ठीक है। फिलहाल सीएसके के आज भारी रन गिरत हे, पूरा खतम चलत हे सीएसके। पहली बार ऐसा होत हे सीएसके से, मोर जानती में भैया, पता नहीं। अभी सब्जी नहीं बाचे का दोपहर के? ये दे। ये है ना? ये दे, मस्त चटनी पीसे। ओला दिखा डरे हूँ। वही ला पहले दिखाऊँ, चालू करते साथ। मस्त चटनी पिसाए हूँ अगर पी के। मैं दुकान से स्टिंग लाए रहेंव अउ स्टिंग ला भी कन मड़ा के चल देंव, वहीं बर्थडे चलत रहिस तिहाँ। अब एला फ्रिज में डाल देता हूँ, पता नहीं चालू हे बंद हे, पता नहीं, एकर लाइट खराब हो गया संगवारी हो। ऐसा ऐसा भी चल रहा है। पापा के मच्छर भगाए के निंजा टेक्निक। अगरबत्ती ल जला दे, धुआं जाही कि कोई डान रख दे कूलर में, हैं? हाँ, तो बतात तो हों गा, अंदर सेंट आत, वही सेंट ला सूंघत रहेंव मैं, कति डाहन ले आत कि ते डाहन जला के रखे हे। ऐसे ऐसे। ये तो संगवारी हो, मस्त चूल्हा जलाए रहेन हमन ह। अभी भी आँच हवे, हम अब्बड़ देर के जले रहिस हो। माँ बर्तन वर्तन धो डरिस, चल दिस अंदर, हमर घर में तारा भी लग गया, अब सोबो। अउ ज़्यादा कुछ तो नहीं बना पाहूँ, शाम के रूटीन मोर वैसने रहिस आज के भाई, मोर शाम के रूटीन वही रहिस हे। अभी फिलहाल 2 तारीख को हमर हनुमान दादा, हनुमान भगवान जी के जन्मोत्सव मनाए जाही, तो ओकरे तैयारी वहाँ चलत रहिस हे। जो भंडारा वगैरह रखा है, मतलब रही तेकर। अभी फिलहाल कूलर चलत होही तो ज़्यादा आवाज़ नहीं आत होही। अभी भी वो समय भी तिरंगा चलत रहिस हे। ए समय कर्मा है ना जी, कर्मा पिक्चर है ना, ये समय कर्मा चलत हे। ए तरफ हवे माँ, ए दे का फ्रिज में डालबे ओला? गर्मी में खराब हो जाथे संगवारी हो, तो फ्रिज में रखो बस, ते मतलब जाना तो। बर्तन मांज के आऊँ, चल जा, चल। हो गए सब जाना हो, पसीना हरे हो। मुँह कान धोए तान पसीना पोंछे नहीं हो। ऐसे ऐसे थे। आज मौसम ढांके रहिस यार दिन में, मतलब शाम के करीब, मैं वीडियो चालू नहीं कर रहा हूँ समय, शाम के 4-5 बजे असन हरे। लेकिन जो आमा के चटनी संगवारी हो, हा हा, सूखा मिर्ची, मतलब सूखा मिर्ची ला भूंज के फिर ओकर बाद ओमा से ओकर साथ में पीसे रहिस हे, इतना जबरदस्त लग रहिस नहीं, अउ खट्टा भी एक नंबर, लालच आ गे रहिस हे एकदम। मतलब आप मन ला लालच आ जाही, ज़्यादा बताहूँ तो ऐसे कि कहत हूँ, इतना जबरदस्त ना, एकदम मस्त दबा के खाओं मैं तो, मज़ा आ गे भैया। अभी हमर घर कर गाय बैठे हे, दू दू ठन या एक ठन गोल्लर हे। तो ठीक है संगवारी हो, आज की वीडियो यहीं तक रखथन। कैसे लगिस वीडियो कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अगर अच्छा लगे होही तो लाइक कर दो, चैनल में अगर नया हो तो सब्सक्राइब कर दो। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।